कोरिया जिला के भरतपुर म होवत अवैध रेत के उत्खनन ल लेके स्थानीय ग्रामीण रेत खनन के जगह जाके जमके विरोध प्रदर्शन करत धरना म बइठ गइन, जेकर कारण रेती माफिया अउ ग्रामीण के बीच टकराव के स्थिति बने हे। दरअसल भरतपुर विकासखंड के हरचोका स्थित मवई नदी ले बीते आधा दशक ले अवैध रूप ले रेती के खनन चलत हे। का बीजेपी, का कांग्रेस, ग्रामीण मन के लगातार विरोध के बावजूद भी अवैध रेती खनन नइ बंद कर पाइस, बल्कि अवैध रेती माफिया अउ ग्रामीण मन के बीच लगातार मारपीट के घटना बाढ़त जावत हे। हाल ही म रेत माफिया के द्वारा एक ग्रामीण के मारपीट करे के दौरान ओकर गोड़ तोड़ दिए गए रहिस, लेकिन कार्रवाई करे के बजाय कुछ रकम देके मामला शांत करा दिए गइस। ग्रामीण मन के कहना हे कि हरचोका स्थित मवई नदी के तीर सीतामढ़ी के अस्तित्व भी खतरा म पड़ गए हे। पर्यटन के आड़ म लगातार अवैध रेती के खनन करे जावत हे। अगर रेत माफिया ऊपर कोनो कार्रवाई नइ करे जाही, त आंदोलन आगे भी जारी रही। सीतामढ़ी जो श्रद्धालु हैं, है ना, वो भी निकल रहा है। और इसमें किस तरह की समस्याएं आ रही हैं? गांव में भी आज की डेट में पानी नहीं है, नहीं अभी रेता नहीं निकलता था तो कुएं में पानी रहते थे। यही समस्या है कई प्रकार की। जो रोड भी है, है ना, सीतामढ़ी वाला रोड यहाँ से वहाँ है, मेन पीडब्ल्यू रोड है वो घुघरी में, वो पूरा गड्ढा हो गया है कनिहा के बराबरी। मवई का रेता बंद करे, हाईवा बंद करे, मशीन बंद करे। यहाँ बड़ी भारी नुकसान हो रहे हैं, माल मवेशी मर जाते हैं, खस जाते हैं, आदमी भी खस जाते हैं। तो आदमी का कोई दो चार आदमी जो देख लिया, गुहार मारा, तो वो तो पहुँच गए, तो निकाल लिया। और सर, कौनो मेर से। और मवेशी जो फंस गए तो फिर खत्म हो गया। सर, जैसे मान लो ऊपर से अधिकारी आने का दौरा हुआ तो मशीन को नदी से निकाल के ले जाते हैं, भग जाते हैं दूर। और फिर जब दौरा समाप्त हुआ उनका तो फिर लाके फिर से रात में निकालने लगते हैं। तो जो अवैध नहीं है तो फिर क्या है ये अवैध? मुंगेली जिला के